हे भोले बाबा, जो छोरी सात सोमवार आपके ऊपर सच्चे मन से जल चढ़ावे ने, तो आप उसने मन चाह्या जीवन साथी देवो। मन्ने तो इतने साल हो गए जल चढ़ाते, आज तक ना आपने मेरा जल दिख्या और ना मेरे आंसू दिखे। आज मन्ने छोरा आले देखण आण लाग रहे हैं। मेरी आप तै यह प्रार्थना है कि मैं उनके पसंद आ जाऊं। मेरा गूंगापन मेरे ब्याह में रुकावट नहीं बनना चाहिए। मेरा ब्याह करवा के मेरा बोझ मेरे माँ बाप के सिर ते तार दो भोलेनाथ। लाडो, भोलेनाथ तो त्रिनेत्रधारी है ना, उन्हें तेरा जल भी दिखे है और तेरे आंसू, सब ठीक हो जाएगा। हाँ, कोई ना कोई तेरे खातर जरूर बनाया होगा जो तेरा हाथ पकड़ेगा और तू जिसी है तन्ने उसे तरियां स्वीकार भी करेगा। हाँ जी, चिंता करने की जरूरत ना है, हम तो तैयार हैं कती। वो शालू की माँ की बाट देखण लाग रहा था। वे मंदिर में जा रहे हैं धोक मारने। हाँ, जगह का तो बेरा सै, अर ना बेरा पाटे किसे तै बूझ लेंगे। हाँ, चिंता मत ना करो, जल्दी आवांगे। ठीक सै। के मैं घणा टाइम नहीं लगा दिया तुमने? छोरे आले बाट देखण लाग रहे सै, फोन पे फोन आण लाग रहे हैं उनके। इस शालू ने तैयार कर दे जल्दी सी। बस 2 मिनट का टाइम दो जी, इब तैयार हो ले शालू। और मेरा के, मैं तो तैयार ही हूँ। थोड़ा तगाजा कर ले, मैं गाड़ी आले धोरै हो के आऊँ सूं। तेरे बाबू को कितना तकाजा हो रहा है। लाडो, रो ना मेरे बेटे। पागल भी है क्या तू? वो क्यों कहने लग रही है? जो कुछ होया उसमें तेरी कोई गलती कोनी, और आज तने बहुत बढ़िया कदम ठाया। लेकिन मेरे लाडो, सारी दुनिया एक सी कोनी हो। जब धृतराष्ट्र ने आंधे होण के बाद आंखां पट्टी बांध कर रहण वाली जीवन साथी मिल गई थी, तो तेरे खातर भगवान ने क्यों नहीं बनाया होगा कोई ऐसा? रो ना, सब ठीक हो जाएगा। हर चीज की टाइम घड़ी होया करे। आपां कितने हाथ पैर मार लिया, लेकिन टाइम तै पहले और किस्मत ज्यादा किसी ने नहीं मिला। शायद यो रिश्ता होना लिख्या ही ना था। इसी बात नहीं करया करते बेटी। हेलो माँ, के रहा? हो गया ना रिश्ता पक्का? मन्ने तो थारे ते पहला ही कही थी, शालू ने देख दिए, वे नाटे कोनी सकदे। वे ना नाटे, शालू नाट गई। के मतलब माँ? शालू तो उनके पसंद आ गई थी, लेकिन जब उन्हें नू बेरा पट्या ना कि शालू बोल ना सकती, तो उनने अपने दहेज की डिमांड बढ़ा दी। नू बोले, 10 लाख की गाड़ी लेवांगे, 5 लाख रुपए नगद, 20 तोले सोना और अपने अड्डे वाला प्लाट। अच्छा ही माँ। बस फिर शालू बिचर गई उड़े। नू बोली, तमने मेरी जरूरत कोनी, तमने धन की जरूरत है। एक बार शालू तै फोन दिए माँ। बेबे। शालू, बेबे तने कति सही करया, जो उन तै मुंह पे नाट दी। इसे दहेज के लालचियां तै इब्बे पीछा छूट गया, बढ़िया हो गया। जो इब्बे इतना दहेज मांगे हैं, के भरोसा सै, ब्याह पाछे और मुंह पाड़ देंगे ये तो। बढ़िया करया बेबे तने, चिंता ना करे, और बतेरे रिश्ते आ जाएंगे। ठीक सै, तू इब रोइए ना, कदे टेंशन लेवे घणी। ना, मैं समझा दूंगी इसने। अर तेरे तै बात करके तो या और भी राजी होगी। ठीक सै तो माँ। ठीक सै बेटी। मेरी बहादुर बेटी है तू। ले बाबू, करवा आया हूँ खेत आला काम पूरा। के हो गया, रोण क्यां तै लाग रही? बुआ, तो कोई बताओगा के बात होई है? बोलेगा कोई? मैं बताऊं भाई, कोई सा ना बोले। तेरी माँ का हो रहा भाई दिमाग खराब है। आज एक बामण बुला रख्या था इसने, अर पतरा दिखाया सै। बामण नू कह सै भाई, थारे घर की वंश बेल तो चालेगी, फेर इस बहू तै नहीं। तेरी कुंडली में दो ब्याह सै, दूसरी बहू तै चालेगी वंश बेल। तेरी माँ। गलत कहूँ हूँ मैं, हैं? कह ली तू सही भी, के कह सै? अरे बामण झूठ बोलेगा के? ये कागज के टुकड़े सै, किसे बल पर देना चाहिए। मेरे तो पहले जच्चा थी, भूंड भी कोना जाम सकती। इतने साल हो गए ब्याह ने, जब इब तक किमे ना होया तो इब के होगा? अरे कहती क्यों ना तू? सही कह भाई, कोनी हो, ब्याह तो करना ही पड़ेगा दूसरा। हाँ, तू भी इसके गैल लाग ले, दोनों नणद भावज एक सी होगी। तो गलत ना कहती या, समझ गया? हमने बेरा सै लुगाइयां की जात ना लुगाई जाणे। हाँ, थमे ठीक कहो सो, और के कोई कह सै? ए, बामण में कसूर काढ है यो। नाश करण लाग रही सो, ये भी तो किसे की बेटी होगी। हाँ तो? तो? के करां फेर? धोक मारां इसकी? हो जाएंगे, कर्म में होंगे तुम्हारे। और जो दूसरी ब्याह है, उसका ना हो, फिर के करेगी? तन्ने के बेरा ना होंगे। फिर तन्ने के बेरा इसका ना हो? ग्रह भी कोई चीज होती है? ग्रह भी तेरे, नक्षत्र भी। अरे इन नक्षत्र ने तेरे दुनिया की हद कर कदर है की। देख ले फिर, तेरे भाई की बात देख ले तू एक बार, हैं? इसने कितना ए कह लो, सुलटा कहो और यो उल्टा पड़न लाग रहा, फिर तम न्यू कहो कि भाभी घणी बोल रहा है। मधु, अरे छत पे एकली के देखण लाग रही? इस आसमान का खालीपन देखूं। जो तू ये आसमान का खालीपन देखण लाग रही है ना, सांझ होंदे यो चांद सितारा तै भर जाएगा। यो तो चांद सितारा तै भर जाएगा, पर जो मेरी या सूनी गोद है, या थोड़ी भरेगी। अर माँ के गलत कह है, इतने साल हो गए अपने ब्याह ने, इब तक बालक ना होए, अर आगे भी के उम्मीद है इस आंगन में बालक की किलकारी गूंजेगी? तेरी या कोयल बरगी मीठी आवाज किसे बालक की किलकारी तै कम है के? अब तू टेंशन ना ले, परमात्मा सब ठीक करेगा। एक पति अपनी पत्नी ने समझाण खातर और कर भी के सकै है? आजा। माँ, एक बार कुहा ले, चाहे 100 बार कुहा ले, मैं ना करवाऊं दूसरा ब्याह। यो तो कराना पड़ेगा, चाहे ऐ कर और चाहे प्या कर। तेरा दिमाग कित जा रहा है बावली? क्यों बालकां आली जिद्दी पकड़े बैठी सै तू? जरूरी सै क्यों इनकी जिंदगी खराब करण लाग? सोच समझ ले किमे। ओ भाई, भाभी ठीक कहवै सै, ब्याह तो कराना ही पड़ेगा। Our new फिर वंश बेल कूकर चालेगी अपनी? तू भी इसके गैल मिल ली, हैं? अरे किमे सोच ले, के उम्र होई है इबे, हो जाएंगे। अच्छा, अरे 5 साल में तो आम कै भी फल आ जा, या तो इमली है इमली, 30 साल हो जाएंगे जब भी आस लाओ, फल ना आवे। अरे तो तेरे कान्नी भी देख ले, तेरे भी सातवां साल में होए थे। हाँ तो? फिर? सातवां साल होए थे तो के बात होगी? नहीं भाई, बूढ़े हो गए के? बात सुन, घणी भै भै करण की जरूरत ना है। मन्ने जो फैसला ले लिया, वो ले लिया। रोवेगी माथा में हाथ मार के एक दिन, अक मन्ने के कर दिया यो, सोच समझ ले भी। रो लूंगी, इस रोने तै तो वो रोना बढ़िया है। ब्याह होगा तो होगा। किसे की जिद्दी लगाण तै अर ये फफंडे खिंडाण तै मैं दुबारी ब्याह ना करूं बाबू। अरे एक बात और, जब मैं इस गैल खुश हूं तो दिक्कत के है तमने? मन्ने दिक्कत सै, मन्ने दिक्कत सै भाई। मैं भी खिलाणा चाहूं अपने पोता पोती ने, स्याही घालणा चाहूं उनके, टिक्के लाणा चाहूं हूं कान पाछे, गाल में लेके बैठणा चाहूं हूं। लुगाई मेरे तै न्यू बूझे, आए तेरा पोता ठीक सै, न्यू चाहूं हूं। बता के गलत चाहूं मेरे? सही कह भाभी, न्यूए चाहवांगे हम तो। और मेरे ये अरमान उस दिन पूरे होंगे जिस दिन दूसरा ब्याह करवा लेगा। माँ, मैं दूसरा ब्याह ना कराऊं तो ना कराऊं, यो मेरा आखिरी फैसला है। तब मेरा फैसला भी सुन ले। आज के बाद रोटी खाणा अर पाणी पीणा मेरा सब बंद है। यो उस दिन होगा जिस दिन तू दूसरा ब्याह करवा लेगा, समझ गया? ठीक करया भाभी तन्ने यो काम, मैं तेरे गैली मैं भी भूखी रहूंगी, ना पाणी पीऊं और ना रोटी खाऊं, ठीक है? गदर मचा रख्या है, समझ में बात ना आती छोरे के। इसने कितना कह ल्यो, अरे मैं तेरी भलाई खातर कहूँ हूँ, इमें बुराई के है रे? अर समझाणा तो इसने चाहिए, पर ना। माँ। बोल। सवेर तै सांझ हो ली, तन्ने किमे भी ना खाया है। आजा, रोटी बना दी मन्ने, रोटी खा ले तू। के बात है, तेरै हिंदी समझ में नहीं आती? उड़ै मैं अंग्रेजी में बोल कै आई थी, नहीं खाणी तो नहीं खाणी। माँ। वो जद्दी है ना, तो मैं उसकी माँ हूँ। माँ, क्यां तै हट कर रही है? खामखा तेरी तबीयत खराब हो जाएगी और तेरै किमे हो गया तो फिर किमे कोनी रहेगा म्हारे धोरै। आजा, रोटी खा ले, तेरी मनपसंद सब्जी बना राखी मन्ने। मन्ने ना खाणी ना, ना खाणी का मतलब ना खाणी होया करै। कितने हाड़े खा ले, मैं भी असली जद्दी हूँ। जा सकै है इब। आई है रोटी खवाण आली। अरे रोटी खवाण आली होती तो तू मान ना जाए, अपणे लोग नै मनाए ना लेवै। लुगाई के ना कर सकती अपणे लोग ताईं, या एक छोटा सा काम ना कर सकती। आप तो किमे देणा ए ना, या नाश चाहवै है घर का। माँ, क्यों जिद्दी लगाई बैठी है? ले पाणी पी ले। ये तेरा लाडला बेटा आया है तेरे धोरै, तेरी पूछण खातर। पी ले ना माँ, क्यों जिद्दी लगाई? माँ, माँ, बाबू, खड़ी हो ना माँ, माँ। अंकल जी। हाँ भाई। लाग्गै है ना, कई दिन तै कुछ खाया नहीं है। हाँ, खाए तो 2-3 दिन हो गए। कमजोरी आ रही है, इसका ध्यान रखो, गोली दवाई दे दूंगा अपने। हो तो जाएगी ठीक। हाँ, हो जाएगी, इसका थोड़ा ध्यान रखियो, खुआइयो पियो इसने। कुड़ाण कुड़ाण देणी है? 1 मिनट, बता दूंगा। ये लो, एक एक गोली दियो, सुबह शाम दे दियो, तीन टाइम एक एक ढक्कन ये पिला दियो, ठीक है? हाँ, और इन्हें ना बस की सुबह, और खाण पीण का थोड़ा ध्यान रखियो। ठीक सै डॉक्टर साहब, जिस ढाल कहो दे देंगे। ठीक है। जा बेटा, छोड़ दे डॉक्टर साहब। सुण भागवान, घणे दिन हो गए तेरे चिलत्तर देखते देखते। खड़ी हो रही है, दवाई ले ले। मैं कोनी लेती गोली। ले बेटा, पाणी दे, या तो नुए करे जाएगी। ले छोरा, नू ना दे, पकड़ इसके पां, हाँ, ले गोली। खड़ी हो माँ, गोली ले, इन्ने ले ले गोली। कोनी लेणी मन्ने गोली। मरणा ए उठ रख्या है के? मन्ने पहले भी कह दी थी, इब भी कहूँ, इस घर में कोई मेरी बात नहीं मानेगा। मन्ने कुछ कोन्या खाणा, कुछ कोन्या पीणा। क्यों ढोंग करके दिखा रही मेरे ससुरा आली रांड? ये तिड़िया सा लत्तर नुए तो दिखावै सै। अरे बस, बस आए घर नै उजाड़ण लाग रही। मर जाएगी, ठा के फूक्या, कर लो अपना काम। हाँ माँ, ठीक है तू? के ठीक सै मधु, एक जगह और जिक्रा चलाया था, उड़ै तै भी टाल होगी। मेरे तो समझ में नहीं आण लाग रही, मेरी बेटियां के लिख दिया के राम जी ने सारा दुख। छोरी है, इसका रिश्ता नहीं होण लाग रहा, तू है, तेरा घर उजड़न की कगार पर खड़ा है। मेरे तो कुछ समझ में नहीं आ रही। ये मन्ने तो किते नींदां में भी किसे का दिल नहीं दुखाया, मेरी बेटियां के लिए ऐसा क्यों होण लाग रहा है? मेरै कुछ समझ नहीं आ रही मधु, मैं के करूं, कौन सा देवता नै मनाऊं, कित पीर फकीर पै जाके जोत लाऊं? ठीक सै माँ, तू चिंता ना करै, सब किमे ठीक हो जाएगा। किस धोरै फोन मिला रही थी? मधु धोरै ना? तेरे तै कितनी बार कह रखी है, वा छोरी पहले परेशान रहै है, उसनै फोन कर करके परेशान मत करया कर। इब माँ बेटी अपने दुख सुख की भी ना बतलावां के? अरे दुख सुख की बतला ल्यो, पर अपने घर में जो हालात चाल रहे हैं, वे क्यां तै बतावै? उसनै पहले ही घणा दुख सै, तेरी सुण सुण कै और दुखी हो जाएगी। सोच्या कर किमे। अर जब भगवान नै शालू के नसीब में कोई छोरा लिख राख्या सै, वो मिलैगा, उसनै कोई ना रोक सकता। तू तो खामखा ही चिंता कर रही बावली। कद आवैगा वो दिन? आ जाएगा, वो भगवान पै भरोसा रख। अर आगे तै फोन ना करिए, अर करै ना तो घर की मत बताइए, राजी खुशी बतलाया कर, मैं के नाटूं सूं? आजा। मधु, के कहण लाग रही है तू? यू पागल हो रही के? मैं सही कहूँ हूँ। अर बाबू, इसमें गलत भी के है? माँ की जिद तुड़वाण खातर अपणे धोरै बस यो एक ए रास्ता है। अगर माँ इनका दूसरा ब्याह करवाणा चाहवै है, घर की वंश बेल आगे चलाण खातर, तो मेरी भाण गैल ब्याह करण में के दिक्कत है? अर बाबू, दूसरी कोई सौतन बण कै आवैगी मेरी, के बेरा मेरे गैल किसा व्यवहार करेगी? और अगर जो मेरी भाण आवैगी ना, तो मैं आप तै हाथ जोड़ के एक विनती करूँ हूँ और वादा करूँ हूँ, मेरी भाण अर मैं मिलकर रहवांगे, कदे भी थारे तै शिकायत का कोई मौका ना देवां। अर बाबू, थमनै तो बेरा ए है, मेरी शालू बेबे गूंगी है, वा बोल ना सकती, अर इस कारण उसका भी घर बस जाएगा अर थमनै वंश मिल जाएगा। और के चाहिए है बाबू? ठीक है भाई बहू, तेरी माँ का तन्नै बेरा, वा कितनी जिद्दी है, अर इस काम खातर वा के बेरा के तै के कर जाएगी। ठीक सै बाबू। मधु, तेरी खुशी खातर मैं कुछ भी कर सकूं, और जब तेरी और सारे की या इच्छा है ना, तो ठीक सै, मैं करा लूंगा दूसरा ब्याह। ले माँ, पी ले पाणी, इब तो खुश होगी ना तू। पर मेरे मन में एक शक सै। किसा शक माँ? जब मधु के घर के नाट गए तो और? उसकी चिंता थम ना करो माँ, उन तै मैं अपने आप बात कर लूंगी, मना लूंगी मैं उननै। और जब फिर भी ना माने तो और? अर तो या बहू कहण तो लाग री, इब कती तेरे पर स्टम्प मार के देखे कागज पे। जै नहीं माने ना, तो फिर जित थारा जी करै उड़ै ब्याह कर लियो अपणे बेटे का, मन्नै कोई एतराज कोनी। मेरे तो कुछ समझ में नहीं आ रही। एक घर में दो दो छोरी तो सुणी थी, पर एक ए छोरे कै दोनों छोरी, मन्नै तो ये बात ठीक कोनी लागदी जी। माँ, तू चिंता ना करै, ब्याह पीछे म्हारे दोनों बाहणां के बीच में प्यार कम कोनी होवै। अर या बात मैं अपणे दिल पर पत्थर रख के ना कहंदी। कोई और छोरी मेरी सौतन बण के आवैगी अर के बेरा मन्नै किस ढाल राखैगी, के बेरा मेरा जीणा हराम कर दे, फेर तू के करेगी? माँ, तेरी एक हाथ है, म्हारा दोनों बाहणां का घर बस जाएगा। के सोचा भागवान, मधु ठीक कहण लाग रही सै। अर एक बात और बताऊं, देख्या भाळा परिवार सै, अर गुल्लू जिसा छोरा किस्मत आळा नै मिल्या करै। ऊं भी भागवान, गाम आळे मजाक उड़ावैं सैं, अक छोरी गूंगी है, इसका रिश्ता होवै ना होवै, तो हमनै ही सोचनी पड़ेगी। लोगां की जुबान बंद करण का यो ही तरीका सै। बाकी तेरी मर्जी सै। इब बाळकां की खुशी खातर कुछ ना कुछ तो करणा पड़ेगा। सोचण के लाग रही सै? हाँ भर ले। मैं तो हाँ भर दूं, पर एक बार शालू तै ही पूछ लो कि वा के चाहवै। कड़ै है शालू, कड़ै है माँ शालू? कित है बाबू, कित जा रही है? शालू, शालू ए। शालू, तेरे तै बिना पूछे मेरे पति के गैल तेरा ब्याह करण का फैसला लिया मन्नै। तू राजी कोनी के? बचपन तै लेकर आज तक तन्नै मेरी जिंदगी का हर छोटा बड़ा फैसला लिया है। के अच्छा, के बुरा, तन्नै मेरे तै ज्यादा बेरा है, मेरे खातर के अच्छा है। बचपन में मेरे माँ बाप मन्नै मंदिर में छोड़ के चले गए थे, जब तन्नै मेरा हाथ पकड़ के मेरे ते जीवन दिया था। मन्नै ना पहले ऐतराज था और ना ही ऐतराज। कितना अजीब संजोग है ना, जीजा साली का रिश्ता पति पत्नी का रिश्ता में बदल गया। बाकी तू इस रिश्ते तै खुश तो है ना सालू? बस मैं तो यही पूछना चाहूँ था। बाकी हर चूड़ी की खनक का मतलब मधु ने मेरे तै समझा दिया। बस मैं तो नू चाहूँ, थारे दोनों भाणा का प्यार नू ए बण्या रहो, और मन्नै कुछ ना चाहिए। ऊं तो स्याणी बाळकां की ए माया हो सै। बाळकां बिना देख घर कती सूना सूना हो रहा सै। ना तो दोनों छोरी आड़ै आंगण में खेलती, मुस्कुराती, जी लागे रहा करता। अरे तो के मुकाम में कोन्या। मधु और के घर में हो रही होगी गहमा गहमी तो। एक बात बताओ, आपने के लागे, आपां ने ठीक करया है? यो तेरे मेरे हाथ में थोड़ी सै। यो तो भगवान ने ऊपर ते लिख के भेज रख्या सै छोरी की किस्मत में, अक उसने उड़ै जाणा था। अर बाकी तू चिंता क्यों करण लाग रही सै? अपणी छोरी ठीक सै उड़ै, दोनों भाण राजी राजी रहवेंगी। अर सासू तो बेशक तेज स्वभाव की सै उनकी, पर सुसरा कितना नरम सै, घर ने बांध के वो ही चाल रहा सै। तो खामखा की चिंता कर रही है। कदे दुनिया नू तो नहीं कहूगी कि हमने अपनी सगी बेटी का घर बसाए राखण खातर अपनी मुंह बोली बेटी की बलि चढ़ा दी? दुनिया तो बेरा ना के के कहेगी, सबकी सुनेगी के, बावली हो जाएगी सुन सुन के। कल शालू के मन में या बात आगी तो? ना, अपनी छोरी में इसे संस्कार थोड़ी सै। बेरा नहीं, मेरा जी भी घबराण लग रहा है। तू माँ सै ना, ज्यादा तन्नै इसा लागे है। माँ की ममता चीज इसी हो है। माँ खातर तो सारे बालक बराबर हो, पर जब बाहण सुहाग के बीच में उसकी हकदार बन जाए, तो बाहण बाहण का प्यार उसा नहीं रहता। मन्ने तो एक घर में ब्याही हुई दो छोरियां की लड़ाई होती देखी है, अगर वे दुरानी जिठानी बन के भी रही है। और हमने तो के तो अपना मन तो हमने समझाना ही पड़ेगा। अर तेरे याद सै, बचपन में मधु अर शालू जब गुड्डा गुड़िया खेल खेल्या करते, शालू की गुड़िया तै कोई भी ब्याह ना करया करता, कोई गुड्डा दिया ही ना करता। फिर मधु के करया करती, याद है ना? अपना गुड्डा दे दिया करती, अर नू कहा करती, "इस गुड्डे गैल तेरी गुड़िया की शादी करूंगी, दोनों भाण कट्ठी रहवांगी।" अर देख, भगवान ने शायद इनकी किस्मत में यो लिख रखा था, दोनों भाण एक आदमी धोरै जावेंगी, एक आदमी गैल ब्याह करेंगी। Our new बता, भगवान के आगे किसे की चाली सै? इसने भगवान की मर्जी समझ के स्वीकार कर ले। आप सही कहो जी, जो कुछ होया है, जो कुछ होण लाग रहा है, वो भगवान की मर्जी है। जब पहली बार शालू अपने घर में आई थी, आपको याद है किस तरह आई थी? मधु उसने मंदिर की पैड़ियां में तै हाथ पकड़ के लेके आई थी। उस दिन हाथ पकड़ के उसने शालू तै पीर दिया था, और आज उसने हाथ पकड़ के शालू तै सासरा दिया है। बस मैं भगवान के आगे ये आस करूँ, या आस लगाऊं कि वा उसकी गोद भर दे और वा उसकी जुबान बन जा। मेरी दोनों लाडो हमेशा खुश रहो, हमेशा खुश रहो। खुश रहवेंगी। हमने के किसी का बुरा थोड़ी करया आज ताईं, जो भगवान म्हारे गैल बुरा करेगा। आपका फोन किधर है? मेरा एक बार दोनों हाथ बात करण का जी करे। भीतर धरया, कर ले बात। मैं ले आई। अरे सुन, रोइए ना। ना। देखो, इब ना रोती। वा चाह होगी कि बीरबल की खिचड़ी होगी। आए ले दे। के बात है? के बात होगी? भाई, डॉक्टर ने बुला ले। क्या हो गया? ए, डॉक्टर की जरूरत ना सै। दादा बनण आला सै तू। मेरी छोटी बहू माँ बनण आली सै और मैं दादी बनण आली सूं। तू भी बुआ दादी होगी। अरे बात सुन, कढ़ाई चढ़ावांगे, सबका न्यूंदा देणा है, कोई नहीं छोड़ना। और छोरे के इसी बढ़िया बढ़िया लत्ते ल्यावांगे, पालणे, झूले, और वो भी ल्याऊंगी, वो साइकिल, मोटरसाइकिल। अच्छा, लिए ये भीतर चल, ले चल इन्हें भीतर। और मेरी बात सुन, आज पाछे काम का हाथ नहीं लगाण देगी, कत्ती बेड पर आराम करेगी, काम करने वाली है ना या, आप कर लेगी, चिंता ना करे तू। चल। लिया इन्हें भीतर ले। चल। आजा। तबड़ी आजा। मधु, इतना खुशी का माहौल में तेरी आंख्यां में आंसू? ये आंसू खुशी और गम दोनों के हैं। खुशी इस बात की है अक शालू माँ बनण आली है, और गम इस बात का है मैं अपनी कोख तै इस घर का वंश ना दे सकी। मेरा माँ बनण का सपना अधूरा रह गया। आजा। उरै आजा। शालू, आज मैं बहुत खुश हूँ तेरे खातर। तू माँ बनेगी। पर हाँ, एक बात याद राखिए, इस बच्चे ने जन्म बेशक तू देगी, लेकिन माँ मैं बनूंगी इसकी। हाँ, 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 हाँ। देखिए आपने, शालू के कहण लाग रही है, जन्म बेशक या देगी, लेकिन माँ मैं बनूंगी। या देवकी माँ और मैं यशोदा माँ। बस, इब तो खुश होगी तू। मेरी बात सुन, तन्ने इसका और इसके बालक का ध्यान रखना है। इसका बालक नहीं, मेरे बालक का। और आप चिंता ना करो, इसका ध्यान मैं खुद ते भी बढ़कर रखूंगी। 24 घंटे मेरी नजर इसे पर रहेंगी। या के करे है, के खावे है, के पीवे है, भड़क ना ल्यो आप। बस मैं तो यो ही चाहूँ, थारा दोनों बाहणा का प्यार नुए बण्या रहो। इसने बंद कर दिए, मैं भीतर हूँ। माँ, शालू, गेट खोल दे, मैं भी चलूंगी थारी गैल कढ़ाई पे। खोल दो। माँ, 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 गेट खोल दे। माँ, खोल दे। माँ। मधु, किसने कर दी तू भीतर बंद? तू चिंता ना कर, चल मेरे घर।